बाबू के गोटे कथाटे पचराम हमर कथा जदि कहि देबे ताहले ताकर माइक जिक्र नहीं होय गो कथा पचराई बस जे एतकी लोकर भीतर एरा कथा पचराबो जे क्या बोली कहमी तमे हे घर भीतर पचरा त पर्सनली सब कथा हेता हेटा है नहीं पारे मामुग आग दिन बंधु मोर कथा मानी फेरी जीवु कथा मानी फेरी जीवु गो दिन बंधु पाई बुमार भांगी बाहर घरे बसी कांदुथिबु पाई बुमार भांगी बाहर घरे बसी कांदुथिबु गो दिन बंधु चार प्रकार नारी अच्छु आमे का नारी अच्छु का काम करसु जे पिला गुटा गुटा बुझाई देबे और गुटे कथा मामू के नारी स्वामी थाइकरी विधवा हेथिले से नारी के ई बाबू टिके बुझाई देबे आग तुई कुसारी के से तो घना पड़ल है बुचुना बेटा कालिया टका मानी जो घाय मना महानदीर पानी कला झाय झाय महानदीर पानी कला झाय झाय महानदीर पानी कला झाय झाय आरो महानदीर पानी कला झाय झाय खेली बुरी दिन नेबु गो दिन बंधु पाई बुमार भांगी बाहर घरे बसी कांदुथिबु गो दिन बंधु नारी मने चार प्रकार नारी अच्छु आमे का नारी अच्छु जे कहबे और के नारी विधवा हे करी ताकर मनुष्य ठाई करी विधवा हेथिले से नारी ना कहला जे हे छन जे कहबे एटा तो संभव नै से मनुष्य ठाई के स्त्री गुटे विधवा हेसी नारी बोले संसार दुई प्रकार थी आमे जानि समस्त जानि छ काली और गुरी अरे चार प्रकार छन बोलबाटा फिर ताकर गुंचलन केनता थिबा जे गुंचलन के मार देखि छै होय मामुगा पेचक सुरनाम पंजुरी शोभित मुल्लुक सूर्यतेयम पेचक सुरनाम पंजुरी शोभित उल्लुक सूर्यतेयम इमा पर पेचा चढ़े हेकरी का बोलु छे जानि छ मामू सुनार पंजरी भितरा बसरा में केडे सुंदर दिसमी बोलु छे काहे काइचो काहे मणि काहे घुड़ा मुत पइडा पानी से तू सारी पटे किंबा स्वा पटे हेले कनो सुंदर दिसबा सुनार पंजरी भितरा को मामू पेचा चढ़े रहला भल दिसबा तू हेला कह पेचा का कर नहीं पेचा बोले भी पेचा के पेचा नहीं बोलथो पेचा जदी गोगाला वाले मनुष्य के विपद गुरा से एटा भी जानि छै हां है बोर पेचा हे केभे दिन बेलिया किछि नहीं खे हां मोरी पछे जबा दिन बेलिया नहीं खे हां रातिर बेलिया से बुलवा बेले से केनता लुकते ही थिबा अरे मूर्खर आगरे बेदर बिदर अंध की देखे दर्पण ई कुकुर को जज्ञन्न की विनिमय काको की स्मरण राम भाव अर्थ कना बो सखा मूर्खर आगरे बेदर विचार अंध की देखे दर्पण कुकुर कोटि जज्ञन्न की विनिमय काको की स्मरण राम जदि गोटे मूर्खटे हिथिबा हे केभे वेद पुराण शास्त्र किछि नै जाने सखा
হে কানা কোনা লোক দেখি পারবা কে হে সব ফটো লেটে মূর্খ যাহা কোনা তাহা না তাহা হ যদি যেন রাম নাম চালিথিবা হ্যাঁ। ষড়াক্ষর মহামন্ত্র চালিথিবা হ্যাঁ। যেনে ভাগবত চালুথিবা চালুথিবা। সেনে মূর্খটো বসি করি কা করথিবা ফরদলে হটুথিবা সব ফটো দেখতা গেলা লটা টেঙ্গা আইজন কা ইয়াডে ভাগবত চালিথিবা সুন্দর হিসাবে আ তো বলে বড়লো বলা পারি গোবিন্দ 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 পদু গলুছি শ্রীম করন্দ পান করি হেলে তরিলে ব্রজ নারী সে ব্রজ নারীଙ୍କ পୟରେ মন মথাও নিরন্তরে মন নিরন্তরে থাও হা কৃষ্ণ বলি জীব যাও হা কৃষ্ণ বলি যাও জীবন মতে উদ্ধর হে মাধব প্রসাদ দিও হইরা প্রসাদ বটা হচ্ছে কে ভাগবত তো যেতেবেলে পণ্ডিত মানে এটা বেদ ভাগবত চালিথিবা সেনা মূর্খ কা বলবা ইনছু বলবা গোবিন্দ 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 সুকাচি গুড়ি খড়া বন্ধ হে বা যেদিনু হেলি ব্রহ্মচারী ছাড়ি নাই পারে শিকা ঝুরি আশ্রম নামে বদরিকা বেল বুড়লে দুইটা পাউচ পকা কার্তিক পূর্ণমীর দিন অলুয়া ভাতে ঝুরি তুন ভাল বুঝো যুবতী এন্তা আছে। এন্তা ভাগবত সব গানা করতে বুঝে দিবি মা জো পয়সা দে কথা হচ্ছে বেশ সখা মাতা শত্রু পিতা বৈর জনমানন পাঠ্যতে ন শুভন্তি শোভা মধ্য হংস মধ্য বক যথা বলে মাতা শত্রু হ্যাঁ পিতা বৈরি বইরি বলে কাঁ থিল বৈরি মানে মা বইরি বলে সে ঝুরি কা ব্যাপারটা এটা বৈরি কছনা বৈরি মানে শত্রু না মু বইরি ঝুরি বলা যে বাসি বাটা খাসে কিনি ছুয়ার শত্রু কাঁ থিল লাগি হেসন মা বাপা হয় আরে 10 মাস 10 দিন ধরিকি গর্ভে ধরিকি মা জন্ম করে পারুছে লালন পালন করিকি বঢ়ি পারুছে পারছে আর ছুয়াকে যদি পাঠ টিকে পঢ়ি নি পারলে মা বাপা হয় তাহলে হেটা মা বাপা নয় ছুয়ার শত্রু হয় মাতা শত্রু পিতা বৈরি যেন বালন পাঠ্যতে ন শোভন্তি শোভা মধ্যে বলে এন্তা গোটে সভাতে পণ্ডিত সভাতে বসিথিবে সে জায়গার মূর্খ গোটে এন্তা বসিথিলে সুন্দর দেখা যাচ্ছে নে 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 ন শোভন্তি শোভা মধ্যে হংস মধ্যে বক যথা যেন্তা গোটে জায়গার রাজহংস মানে 5 পট চলুথিবে হ্যাঁ সে জায়গার বক পড়ে যাবার মুই হংস পাল্টিমি বেলে হবা খাবা কে রাজো সঙ্গে বলো দুতি ঘরে হেন্তাটা যাই বকে কেতে যেতে কষ্ট দেখিথিব কিন্তু ধুমা ভটিয়া বহুত লটপটিয়া মামু গাও ও আগ জ্ঞানী সিনা জানে জ্ঞান মার্গ কথা মূর্খ কি পারিব কহি রম্বা কি জানিব কুলর স্বাদ কুকুর খাউছি দহি গুটে কথা মামু গুটে খোলা ছানি মানকো আবর্জনা কুণ্ড মানকো দেখিথিব খড়িয়া খপরা মানে পকা হিতিছি গো সে তু কেভর কুহাথির ফোন ফোনালা ডাথিছি সে তোরা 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 কুকুর পটি আসবা সে মোর কুহাথির কে চাক চাক চাটবা কুকুর কা বলছি জানিছু কেতে দিনু হে দহি পাউছে যে খাউছে বলছি হেলা কুকুর কুহাথির আর জনানি ওই কুহাতির বলি যা মানো পচরে দেখ তোর বাবু কে জানিছু কহেবা এক কুহাতির আমি জানটা পচরেছু জানিথিবে বলে কহেবে হ্যাঁ সখা খালি চারটা নারী অছন চারটা নারী নে সে সখা অনেক প্রকার নারী অছন সে নারী মানকর ভিতর কাহাকে বিহা হেলে ভল আর কাহাকে বিহা হেলে খরাব হসি অষ্ট কুদন্তি যদি পিঙ্গলাক্ষুল মাঞ্চ দহি যদি তাম্র কেশে উচ্চ কপালি যদি জানু লগ্না তাকু ন বিবাহিতা ন রাজকন্যা কেনা অষ্ট কুদন্তি কুদন্তি এতকিটা ঝক বিহা নে হেবু কেনটা কেনটা বলম বুঝো তো মতে ঠিক বিপদ গুরাসি কেনটা বলে বুঝো অষ্ট কুদন্তি অষ্ট কুদন্তি বলে কানা দাতিরিটা এ গাগু হেটাকে বিহা নে হেবু কে ভাবি হেবু হেটা কেন করে বিহা হেবু? কানা হেবু বলতা আরে পিলা গুটে সুন্দর ও দিস্তি বা আমা ডোন নাচি ওছু হ্যাঁ দাঁতরিটা একটা বিহাতি মাগনি আমার ডোন নাচি ওছু সুই থিয়া গেলকে দাঁত কে নিকলে নাকি হ্যাঁ এটা আমরা চেতি চার দেখি হসুছে রে বলবা চোর ଯିବା ভিতর কি চোর মনে চর হয় চর পলে আওয়াজ হ্যাঁ তোর আইডিয়া भी ঠিক আছে অষ্টকুদন্তি যদি পিঙ্গলাক্ষী যেন যেন ঝর এক যদি লাল লাল দিস্তিবা রকত রকত ভলিয়া দিসুথিবা তাহাকে भी বিহানি হবে হেবু কাজি হ্যাঁ তো মা দুর্গা পাল্টিলা ভলিয়া দিস্তুয়া দেখি যাবে হেটা তো অধা দিন তোর জীবন জীবা
वाह को हंता हां अष्टकुदंती जदि टंगला खिल मंच देहि जदि तम्र केसी हमलो कैसी बोला जेन टुकल तार मुडर बाल जदि तमा बन्या दिसथिवा हत्ता के बिहाने हो बढ़िया बो आजकल हरा कंद रे बढ़िया आजकल गोल्डन कलर सुनेली कलर में मारू छन हां आ तो पूरा फिटिंग दिसबा क्लियर छै पूराटा आर गुटे कथा उच्च कपाल जदि जान लग्गा जार कपाल जदि डेरी हिथिवा मोटरसाइकिल जनता जोथबो हेलमेट पिंधला जनता दिसथिसी गुटे गुटे टुकल हमर सब पन्नी पिटार मित्र दू तीन होलिया हेलमेट इंदा के हाय हाय हंता दिसथिवा उच्च कपाली जदि जानू लग्ना जेन टुकल जदि चाली जुथिवा चाली गला बेले 8 हंता रोड 8 पट फुटुथिवा 3 8 हंता ठोटे होथिवा रेती होथिवा एटा बढ़िया बो एक गुरर महिला में छाबा रेती साउंड रानी पड़े न हटा टुकल देखि गला ती जीव तो टुकल देखि केंदा करमे से नी देखि एंदार मर के बिहाने हबो केवल बिहा हबर कथा श्याम सुके सितन मध्य युक्त गभीर नाभि समदंत पंती शुभ्रंग बेनि सगति ससिला बोला हो मत बुझो टी रानी बुझी पालनी श्याम सुके सी श्यामा सुकल सी बोले पहला टुकल देखि गले हां तमे काना के देखस पहला टुकल लहिला तार मुंह के देखनी हां मुंह देखले फेल कहां देखबू से मोय मुंह के जदि देखबो 10-15 मिनट लगी फ्रेंड लवली केते चक चक कर दसी बोले नादी पाउडर में बाहर जे हां ए कालीटा भी गुरी चरचरा दिसबा आमे जनता पाउडर टिक माखी देछु होलिया एंदा गुला चरचर हां हंता जम जम गुरी नी गईरा 5 मिनट लगी पूरा हैंडसम दिसबा हां पहला टोकन देखि गले हां पास के नी जीवो हां पहला दुरिया रे थिवो हां दुरिया रे थिवो जे टुकल के देखबो पहला काना के देखबो पहला तार मुडर बाल के देखबो बाल कोयरा दिसु छे ना कोला दिसु छे जो कलर कोला बाल जना पड़बा जदि कोला झा झा दिसुथिबा आठु तले पडुथिबा हेटा होचे एक नंबर हां गभीर नाभि समदंत पंती फिर गुटे जिनिस के अनुमान करबो तार मुड़की के देखबो पहला हेटा जना फसे गभीर नाभि समदंत पंती शुभ्रंग बेनि सगति ससिला बाल के जदि बेनी पारि दिथवा सखा नाकसाब जनता फेन तुल्ले फो फो करसी लहरु थिसी तार बेनी भी हंता लहरु थिवा हां उत्तम कुले कन्या बरी विवाह होइबनी ती नारी इरार खुरी के ना जे बदलाबो जहा के बियाह हेबो पारे न हां हां आर दुती घरे जेना पचरो छन चार प्रकार नारी पचरो छन पद्मिनी हस्तिनी चित्रिणी एवं संखिनी कहार गुण चलन केंता अछि आगो पद्मिनी नारी र जते गुण आह पद्मिनी नारी र जते गुण बुझाई कहू छंपी भगवान आगो पादंगुष्टि अट्टा स्वरूपुण पादंगुष्टि अट्टा स्वरूपुण पिक कोकिल वचना से नारी जहार गृहे रहिथिवो आगो से नारी जहर अगृहे रहिथिवो चहटी उठे बासना से स्त्री को पद्मिनी कहती सिना सखा पद्मिनी स्त्री देखू जे पहला तार गुड़र पहा दुटा छोट छोट दिसतिबा तार अंगुठ माने छोट छोट दिसतिबा पाद अंगुष्ठी अंटा सरपुण जते मोटा थिले भी तार अंटा गुटे बिल्कुल मुठा एडिथिबा डमरू सदस्य दिसतिबा हां पिको कोकिल वचना जेन जगह ना जदी कथा पदे कहथिबा सखा मोहरस खाले जनता मधुर लागसी तार कथा पदे भी जनता मधुर लागला होय होय इरा होचे पद्मिनी स्त्री आसीगला 2 नंबर आगर चित्रणीर कथा सुन एथर चित्रणीर कथा सुन एथर मृदु मृदु हसी अति मधुर चाहाणी छोटके मोहे संसार पुंजा पुंजा के चक्षु पतर चित्रणी स्त्री के देखो तार एक पता मन के पूरा पच के पुंजा पुंजा पाल थियो मोटा आकार थियो होय होय आगो चित्रणीर कथा सुन एथर मृदु मृदु हसी अति मधुर सब बेले हसुथिबा ना मुलमुल हसुथिबा ना मोलमोली होलिया ना मृदु मृदु हसी अति मधुर चाहाणी छोट के मोहे संसार
आग पुंजा पुंजा केश चक्षु पतार केसरी कोटि प्रकार से नारी जहार गृह रही मुख विलास ताहार अनुक्षण राजलक्ष्मी परिमाण এটা হলা চিত্রণী স্ত্রী আর 3 নম্বর আগ হস্তনি নারীর যেতেক গুণ বুঝাই কহুছন্তি নারায়ণ হস্তনি নারীর যেতেক গুণ বুঝাই কহুছন্তি নারায়ণ আহা গমন অতি সধীর মত গমনি সে চালি আসুথিব বসন্ত কাল সমীর ধীর ধীর হস্তি প্রায় গতি তার আগ নয় অনুকূল বন্তি টিম্ব ফল বচন কোকিল নিঃশ্বাস ধীর গজ গমনে যা গৃহরে থাই লক্ষ্মী শোধা বেলে তা পাশে থাই তোতে কহুছে বুঝাই গদুতিকা হস্তেনি নারীটি এহি सखा इटा हला 3 नंबर हस्तनी नारी जेते इमरजेंसी भी हो सखा केबे हर परे चलिबो नहीं सदा बेले धीरे धीरे चालुथिबा धीरे धीरे कथा कहूथिबा धीरे धीरे निश्वास टाणुथिबा सब बेले तार हां हां हाथी जनता होली होली जासी हंता धीरे धीरे होली होली चाटी भी नि मोरे न ई हमर घर के देखिछु तो आसी वाला 4 नंबर आगो संख्याणीर कथा शुण एथर शंख प्राय बाजे पाटी ताहार संख्याणीर कथा शुण एथर शंख प्राय बाजे पाटी ताहार अनुक्षणे पुरुष संगे करे कली से नारी छुईले जे बण नर संख्याणी नारी के देखले जानबू जे इरा पालीरा इरा हमरी गाना जदी थिबा कथा होथिबा किछि ने हेले भी 6 किलोमीटर तार आवाज जीवा ए सब बेले कलकलीटा मनुष्य जदी पदे कहला बेले से 10 पद कहवा हां सामान्य छोट कथा गुटे गल लागी 7 दिन तक मुंह फुलावा इरा संकीर्ण स्त्री से नारी के जे जदी बिहा हिचे सखा ए 80 बरस जीवार जगती 30-35 रे खत्म हो जीव सब पहले कलर कलर हेले आ हेलु ना जहा कुतुआणी अछु साड़ी संखा देई से स्त्री खाइबो तते काल रूपी होई आमे नारी बोली ग्रियानु छु नारी नुहे से नारायणी मां माने साक्षात लक्ष्मी प्रतिमा सब बेले स्वामी सेवा करवाटा ही नारी धर्म आजकल केहन मानवा आग संकीर्ण कथा शुण एथर शंख प्राय बाजे पाटी ताहार अनुक्षण पुरुष संगे करे कली से नारी छुईले जे बण नर आयुष तुटे ताहार गदुतिका से नारी को मोर जुहार आगो चारि जाति नारी दली बुझाई पद्मिनी राधा गणि जटई लक्ष्मी नारायण संसारे पुण एक ब्रह्म द्वितीय नास्ति
আগ সুনামণির রচন গদুতিকা কটাপালি তাঙ্কর গ্রাম